योगोदानंद कंदाय प्रणतार्थोराजचो नीलाचल निवासाय योगन्नाथाय ते नमो चिन्त्याव्यक्तरूपाय निर्गुणाय गुणात्मने समस्तो जगदाधारमूर्तये ब्रह्मण्ये नमो। नारद महर्षि भगवान परमात्मा को किपरि प्राप्त करि पारिबो कुंभ ऋषि को पचारि बुझिबा पई अनुरोध कले। कुंभ ऋषि कहिले तुमे संसार भोग प्रति आसक्ति अछ, धन संपत्ति भोग आशा रखिछ, विषयारे आसक्ति रहुछ। तुमे सत्यर पुरुष रामचंद्र को देख, सत्य पुरुष होई मध्य संसार प्रति आसक्ति तांकर नाही। से चाहिकरी बहुत सुख भोग करि पारिथांते। सुख भोग को न चाहि आप रूपक असुरं को विनाश करी पर दुखरे दुखी होई परम ब्रह्म भगवान संसार रे जेते भोग वस्तु जात करिसंती, जेते जात करिसंती सबु को त्याज्य करी सृष्टि होइतिबा शरीर वा पदार्थ आ वस्तु को न चाहि परम ब्रह्म को प्राप्ति करबा इच्छा करी प्राप्ति करे। वो निजे परम ब्रह्म होई गले। एतिय कथा तमर मने रखिबा जानिबा उचित। परमात्मारो आत्मजात हेबा यह सत, आत्मारो मनजात हेबा यह सत। संसार रे मन ही विभिन्न विषया वासना सृष्टि करुची। मन निजे देवता नर पशु पक्षी जात करुची। अनेक जात हेबारु कर्म बढ़ी जाई पाप पुण्य जात हेउची। संसार रे जात होइतिबा वस्तु देह वा कर्म को भक्ति करी भगवान पाइबा आशा जो माने रखिचंती ओ रखुचंती सेमाने भगवान प्राप्ति करि पारिबे। मो निज मन रे निजे बुझ, ताहाको पचारिबा कहिबा सुनिबा आवश्यक नाही। जात होइतिबा वस्तु को भगवान भाबिबा, जहा एकुआ चंद्र को जल ज्ञान करिबा जल बोली भाबिबा सैया। कुंभ ऋषि कहिले नारद को मु तुमको मना करू नाही। तुमे होवा मानव माने हुंतु जहा को प्राप्ति पई भक्ति करे आई परिव सत। एले ठेकुआ जल भावी चंद्र को भक्ति कला मृत्यु हेबारु तार आत्मा चंद्र ठारे रहिगला। एही आत्मा को जे जात करी मर्त्य को पठाई थिला सृष्टि होइतिबा स्थान को जाई पारिला नाही। आत्मा चंद्र को जाई भक्ति करी रहिगला। एकुआ मोक्ष पाइला नाही, मोक्ष पाई पारिला नाही। निजे जेउठारु आसीची से स्थान को जाई पारिला नाही। एई तो अष्टाति मानव पूर्व पुरुष मुनि ऋषि माने ज्ञानी अटंती। परम ब्रह्म भगवान बोली समस्ते जानिछु। ब्रह्मपुर रे रहंती बोली समस्ते जानिछु। मानव शरीर रे भगवान वास करंती बोली समस्ते जानिछु। एले एतिकी जानि पारु नाही। ब्रह्मपुर भगवान शरीर रे थिबा भगवान एक अटंती, द्वितीय अटंती। दुईटी ब्रह्म भगवान सृष्टि रे नाहंती। एक ब्रह्म ही समस्त देवता राक्षस ब्रह्मा विष्णु शिव समस्तंक शरीर रे एक ब्रह्म भगवान रहिचंती। एनु समस्ते एक ब्रह्म अंशी अटंती। जानी जानी बुद्धि बना हुई मानव भगवान पाइबा पाई मुक्ति हेबा पाई ताहाकु पूजा यज्ञ समाधि करी दुखरे निजर कथा जनाउछि। देवता मानंकु दुख जनाउछि। देवता माने ब्रह्म ठारु पाइथिबा आत्मा मनरे बर दियंती। ये पूजा करे से मध्य ब्रह्म ठारु पाइथिबा आत्मा मनरे पूजा करे। लिंग शरीर भक्त देवता शरीर एक ब्रह्म भगवानंकर स्थिति। एक भगवान सब शरीर रे वास।
ଏ କିଏ କାହାକୁ କିପରି ନମସ୍କାର ମଧ୍ୟ କରିପାରିବ ନାହିଁ, ସମାଧି କିପରି କରିପାରିବ ନାହିଁ, ଏ କଥା କହିଲେ ଶୁଣିବ କିଏ? ତେଣୁ ହେ ନାରଦ, ଭଗବାନ ପ୍ରାପ୍ତି ଯଦି ଚାହୁଁଛ, ଏ ଶୁଦ୍ଧ ମନରେ ସମାଧି କରି ମୁକ୍ତି ପାଇପାରିବ, ଭଗବାନ ପାଇପାରିବ। ନିର୍ବିକାର ଚିତ୍ତେ ବ୍ରହ୍ମ ସ୍ୱରୂପରେ ଜ୍ଞାନ করে মনে যেহু তাহারি নামটি সমাধি গান হে জানিও ছড়ে যেহু। ବର୍ଷି କହିଲେ ହିଁ ନାରଦ, ଆମର ଚିତ୍ ହେଉ ବା ମାନବର ଚିତ୍ ହେଉ, ଯାହାର ବି ଚିତ୍ ହେଉ, ଯଦି ନିର୍ବିକାର ହୋଇଗଲା, ସେହି ଚିତ୍ ଭଗବାନ ବ୍ରହ୍ମଙ୍କର ଚିତ୍ ସହ ସମାନ ହୋଇଗଲା। ନିର୍ବିକାର ହୋଇଗଲା, ଯେଉଁ ପଦାର୍ଥ ଦେଖିଲେ ବ୍ରହ୍ମ ପରି ଦିଶିଲା, ଦେହଧାରୀଙ୍କୁ ଦେଖିଲେ ବ୍ରହ୍ମ ପରି ଦିଶିଲା, ସେତେବେଳେ ନିଜର ଚିତ୍ ନିଜର ଶରୀରରେ ଥିବା ଆତ୍ମାର ସାକ୍ଷୀ ହୋଇଗଲା। ଶାସ୍ତ୍ର କହେ, ଇଏ ଶରୀରର ସାକ୍ଷୀ, ସେହି ତ ଭଗବାନ ହୁଅନ୍ତି। ଆତ୍ମା ସାକ୍ଷୀ ହୋଇ ବ୍ରହ୍ମ ଭଗବାନ ହୋଇଗଲା। ବିଷୟାରେ ଅଭିଳାଷ ଶୂନ୍ୟମ ବଜାର ବାସନାରେ ଆବରଣ ନଥିବ ଆହାର ପରିଚିତ ବସ୍ତୁଟି ଜାଣ ଆତ୍ମାକୁ କହନ୍ତି ସତେ ଭଗବାନ। ସାରା ବିଶ୍ୱର ଭଗବାନ ଏକ ଅଟନ୍ତି, ସାରା ବିଶ୍ୱର ମାନବ ଏକ ଅଟନ୍ତି, ଏକ ହୋଇ ଜଗତର ଏକ ଭଗବାନଙ୍କୁ ପ୍ରାପ୍ତ ହେଲା। 10 ଜଣ ସ୍ତ୍ରୀ ମିଶି ଏକ ପୁରୁଷକୁ ପତି ରୂପରେ ବର୍ଣ୍ଣନ କରିପାରିବେ ନାହିଁ। ସତୀ ହୋଇଯିବେ। ଏକ ନାରୀ ଏକ ପୁରୁଷକୁ ଭଜି ସତୀ ନାରୀ ହୋଇଥାଏ। ଏକ ଭଗବାନ ସଂସାରର ଏକ ସୃଷ୍ଟି କରିଛି, ମାନବ ଦେବତାଙ୍କୁ ମଧ୍ୟ ଜାତ କରିଛି। ନରମାନେ ଦେବତାଙ୍କୁ ଭଜି, ଦେବତାମାନେ ନରଙ୍କୁ ଭଜି ସୃଷ୍ଟିକର୍ତ୍ତା ଏକ ଭଗବାନଙ୍କୁ ପାଇପାରିବେ ନାହିଁ। ତେଣୁ ଅନେକକୁ ଛାଡ଼ି ଏକ ପରମ ବ୍ରହ୍ମଙ୍କୁ ପ୍ରାପ୍ତ କରି ଭଜନ କରି ମାନବ ସତ୍ୟର ପୁରୁଷ ହୋଇଯାଏ। ଏକ ପୁରୁଷକୁ ଜପି ସିନା ନାରୀ ସତୀ ନାରୀ ବୋଲାଇଲା, ସତ୍ୟର ପୁରୁଷ ହେବା ଇଚ୍ଛା କଲେ ପରମାତ୍ମା ଗୋଲା ମାଳା। ଗୁଣି ଗୁଣି ଜ୍ଞାନୀ ପଣ୍ଡିତ ଭାବର ଅଟନ୍ତି ସେମାନେ ଭକ୍ତ। ଭକ୍ତ ରୂପେ ସର୍ବେ ବିଭକ୍ତ ନୋହିଲେ ଭେଟ ହେବ ଜଗନ୍ନାଥ। ଏକ ଦେବତାଙ୍କୁ ପାଇଗଲେ କିଛି ହୁଏ ନାହିଁ, ଏକ ଦେବାଦେବୀଙ୍କୁ ଭାବ ଭକ୍ତି ପୁଣ୍ୟ ଶୁଭ ଭୋଗ ସମ୍ପତ୍ତି ତାହା ପାଅ କିଛି ହୁଏ ନାହିଁ, ଭକ୍ତ ହୁଏ ନାହିଁ। ଶାସ୍ତ୍ରର ସିଦ୍ଧାନ୍ତ ବାକ୍ୟ, ଯିଏ ସମସ୍ତଙ୍କୁ ତିଆରିଛି ସୃଷ୍ଟି କରିଛି, ତାକୁ ପ୍ରାପ୍ତି ହିଁ ମୋକ୍ଷ ପ୍ରାପ୍ତି। ଶାସ୍ତ୍ରର କଥାକୁ ବୁଝିଲେ ଗୁଣିଲେ ଲାଭ ହୁଏ ନାହିଁ, ବିଚାର କଲେ ମୋକ୍ଷ ମିଳେ। ଏନୁ ପୁଣ୍ୟ ପାପେ କର୍ମ ରଖିନ ମନ, କିଛି ନ ବିଚାରି ହୃଦେ